हमरी होती थी माजीसा री सेवा, जदी म्हे जाय भी करी माजीसा दुआ न मोती करे कुत्तो री सेवा। कुत्तो री सेवा करने गया जदी तो मोती दौड़तो जावे न कोई काम पो भळावां तो मोती गवे घणे खावे। सुबह री गुड मॉर्निंग शुरू हुई, म्हारे सा बणे तैयार भी हुई। तो सा फटाफट तैयार होवे री, परिवार रे भाषण हुणने में बचावे। रोटी रा किस्मत है पोचा जदी बेलण ने पाले भी पड़े, बेलण कूटी कूटी ने पापड़ होवे जो भी बणावे, आहळे जद तवे माथे जाय भी पड़े। रोटी हाथे अत्याचार खत्म, आलू हाथे शुरू, आलू छोटा छोटा कटिंग किया न पछे तेल रे मो झाले बा तळ्या। आलू तो तेल नो आ जदे तळीजे न घर रो परिवार जिम्मेदारियों निभाए निभाए न पो तळीजे। अरे जेड़ो तो ये तावड़े रे मा गर्मी रे मौसम मा रोड माथे बाई बाई पो तळीजे। कूलरा मा न एसिया में उता उता ओ तो ईज रड़ो करे, गर्मी तळ्या बा, गर्मी तळ्या। कोई कोई तळन बस सूरज देवता है जो हूँ मारू काम पूरो खत्म करो कोन उए पेल पेल मार माथुड़ी में ढळे बा। या थाने मारे कनीस री मुस्कान पसंद आई हो तो थे वीडियो ने शेयर करे, लाइक करे, कमेंट करे, चैनल ने कर दियो फॉलो। जय श्री राम बोलो, हर हर महादेव बोलो।